काटयर उदाते है बलहमा जी के जागहानु बाटे। अरे मायरे हेने जनी काटयर उदाते है बलहमा जी के जागहानु बाटे। ऊपर छापर चल जा खा के है बलहमा जी के जागहानु बाटे। गइले बारे मोहर लगा के है बलहमा जी के जागहानु बाटे। बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपाहा म्यूजिक बाय आकाश पटेल। ऊपर छापर चल जा खा के बलहमा जी के जागहानु बाटे। बनी न कुआर हमार हो गइल सगाई सोया जी के हिस्सा कैसे खिया है हो बनी न कुआर हमार हो गइल सगाई सोया जी के हिस्सा कैसे खिया है। जान जोई है बनियल छुआ के है बलहमा जी के जागहानु बाटे। ऊपर छापर चल जा खा के है बलहमा जी के जागहानु बाटे। गइल बारे मोहर लगा के है बलहमा जी के जागहानु बाटे। ऊपर छापर चल जा खा के आकाश पटेल। बाबा मुन्ना कुछ मत बोली करी बड़ा तहस तनी धीरे से टोली हो ऋतिका दीपक रउआ कुछ मत बोली करी बड़ा तहस तनी धीरे से टोली। झाड़ लो तमाल जाके है बलहमा जी के जागहानु बाटे। ऊपर छापर चल जा खा के है बलहमा जी के जागहानु बाटे। गइले बारे मोहर लगा के है बलहमा जी के जागहानु बाटे। बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपाहा।